हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन हमर कार्यक्रम ला लगातार देखत हावो, मया देवत हावो, अउ हमर कार्यक्रम में नवा नवा मेहमान आथे कला क्षेत्र के, साहित्य क्षेत्र के। तो आज कला क्षेत्र के लोकप्रिय मेहमान हमर बीच हावे। अउ आप मन ह एखर गाना सोन के नथली मोर बर ले देना राजा, अभी गाना आप मन ह सुनत हो, देखत हो, बहुत ज्यादा वायरल हे। अइसन अउ कतकोन चर्चित अउ सुपरहिट गीत के जोन अभिनेत्री हे शालिनी विश्वकर्मा हमर बीच उपस्थित हे। तो शालिनी जी, सबले पहली हमर कार्यक्रम में आपके स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। मोर ले हो आगे जय जोहार के बर। त भाई एकदम दनादन दनादन सुपर डुपर ले ऊपर सुपरहिट गीत आवत हवे, लगातार गीत ऊपर गीत चलत हे, तो कमई धमई का हाल चाल हे? कमई धमई बने चलत सर। अच्छा, तो ओमा हमर मन के हिस्सा विस्सा हे नहीं, पार्टी वार्टी के? रख लो, पार्टी वार्टी दे देबो। काबर के हम तो देखेन भाई कि ले दे के शालिनी जी के समय हमला मिलिस हवे। हम जब भी फोन लगाथन, शालिनी जी कोनो न कोनो गाना के शूटिंग में बिजी रहथे। तो ये जोन गाना हिट होइस आपके, ओकर बाद में कैसे आप ला लगिस कि आपके पूरा दुनिया बदल गे कि कोई फर्क नहीं पड़िस? देखो, फर्क तो बहुत पड़िस हे सर। और एकर से पहले भी मैं यहाँ काम तो लगातार रहिस हे मोर, रायपुर शिफ्ट होए के वही मतलब रहिस हे कि काम यहाँ हे रायपुर में, तो काम एकर पहले भी करत रहे हूँ। एकर गाना एक बार तो अउ ज्यादा बढ़ के काम हवे, व्यस्तता हो गे। अब ये सब आप मन के दुआ प्रार्थना, वो आप पब्लिक मन के आशीर्वाद हे जो आज मैं अतना अच्छा मोर गाना हिट होइस हे, अउ अभी भी चलत हे कंटिन्यू, रोज 5 लाख 6 लाख ओकर व्यू जात हे गाना के। तो शालिनी ह जेन ढंग ले कला के क्षेत्र में, अभिनय के क्षेत्र में नाव कमावत हे, अउ हमर तो शुभकामना हे कि ज्यादा ले ज्यादा पैसा घलो कमाओ अउ नवा नवा उद्यम करत रहो, नवा प्रयास करत रहो। तो कैसन ढंग ले कला के शुरुआत होइस? का बैकग्राउंड रहिस हे आपके परिवार के कि आप ला ये कला के क्षेत्र में प्रोत्साहन मिलिस? सबसे पहले तो मैं इंडस्ट्री में आए के मोर कोई ऐसे प्लान रहिस नहीं है। मैं तो पढ़ाई करत रहे हूँ, लेकिन ऑफर बहुत रहिस हे। घर में कुछ कुछ डायरेक्टर वगैरह भी आए रहिस हे काम के लिए, लेकिन घर में परमिशन भी नहीं दिस हे और मोला भी मतलब उतना इंटरेस्ट नहीं रहिस हे। फिर इंडस्ट्री में आए से पहले एक बार एक भैया है देव करके, तो भैया जिद करत रहिस हे गाना एक बार ट्राई कर ले, कोई दिक्कत नहीं है, घर में पूछ के करके। तो मैं मम्मी ले पूछे हूँ, मम्मी हाँ बोलिस हे, नानी मन शुरू से मैं भिलाई एरिया में रहूँ नानी के यहाँ, तो परमिशन दिस हे। तो एक पहले एल्बम करे हूँ जेमा जीतू दुलरवा साथ में रहिस हे, लेकिन ओमे एज अ हीरो नहीं रहिस हे, देव भैया हीरो रहिस हे। जीतू, मुकेश, एकर मन के साथ पहली बार काम करे हूँ मैं, और वो समय इंडस्ट्री में नहीं आए रहे हूँ मैं, बस ऐसी ट्रायल आए रहे हूँ। फिर धीरे से वो गाना करे के बाद फिर ऑफर आना चालू होइस हे, अब तें करत हस मैडम, नहीं करो करके बोले रहिस हे करके कमेंट वगैरह आत रहिस हे, तो फिर चालू करे हूँ मैं इसे वैसे। त ऐसे का टैलेंट देखिस कि खूबसूरती देखिस कि ऐसे लोगन मन ला आपके का विशेषता का है? कहीं न कहीं जब पहली नजर कोनो प्रतिभाशाली के ऊपर पड़थे तो कुछ न कुछ खासियत ओमा देखे जाथे। तो ऐसे का खासियत आप में ओला दिखिस कि आप ला, मतलब भाई ये बहुत कम होथे कि घर तक काम आवे। हाँ, ये बात तो सही है। अब एला तुहिच मन बताही सर। आए रहिस हे मूवी वगैरह के, और मूवी लॉन्च भी हो चुके रहिस हे, तो मतलब मैं देखा हूँ कभी पोस्टर वगैरह, तो मैं घर में बोला हूँ कि ये मूवी डायरेक्टर आए रहिस हे ना हमर घर, ऐसे करके। तो अब वो मन ह जानही का चीज ला देख के इसे कैसे ऐसे, बाकी काम करना चालू होइस हे, बहुत अच्छा बात है और मैं खुश हूँ काम करके। कॉलेज के दिन में, स्कूल के दिन में या फिर परिवार में कोनो रहिस अइसन कलाकार? नहीं सर, मोर फैमिली में कोई नहीं। तो मॉडलिंग वगैरह करे हो? नहीं, मैं कुछ नहीं करे हूँ। कुछ नहीं करे, डायरेक्ट काम आ? डायरेक्ट इंडस्ट्री में। कतेक एल्बम कर रहे हो? अभी तो मे बी 50 प्लस होई के होई लगत हे, गिने तो नहीं हूँ लेकिन प्लस है। और लगातार अभी का व्यस्तता है? लगातार शूट है सर। लगातार शूट चलत है। जी, जी। अच्छा, सेट में जैसे हम देखथन कि जब हम सेट में जाथन, लाइट कैमरा एक्शन होवत हे, तो वो बीच कलाकार मन सन में का कोऑपरेशन होथे आपके? अभी तक तो जो ये मैटर में बात होथे तो सबसे कभी भी बाहर में भी मोर बारे में पॉजिटिव ही सुनहू आप मन ह, काबर कि मैं शुरू से फ्रैंक नेचर के लड़की हूँ, तो सबसे चुपचाप रहेल नहीं आए सर मोला, बातचीत तो चलते रहिथे। आज आप मन से पहली बार मिले तो चुपचाप हूँ, दूसरइया बार मिलूंगा तो अब्बड़ गोठियाहूँ। नहीं, मतलब वैसे सबसे बातचीत चलत रहिथे। नहीं, वैसे मैं ह तो अतका गोठ बात कर डरथों कि सामने वाला खुलवा डरथों। हाँ। अब अभी हमर मन के बातचीत होइस, ए बीच वो खुलापन आप ला लगिस घलो होही। हाँ। अब ऐसे मैं ह खुल के बात करथों। अब हमर शो एकरे बर हरे कि कलाकार अपन आप ला खोल सके, खुल सके, वो अपन सपना बता सके, हमर कलाकार मन ला प्रेरित कर सके। तो जेन ढंग से आप मन के जोन बूता है, सेट में आप अपन जोन को-एक्टर है, ओकर संग जैसे आप कोई भी सीन फिल्मात हो, वो समय का विचार रथे, का सोच आथे? शालिनी रथे, कैरेक्टर रथे, का रथे वहाँ? वो समय कैरेक्टर तो रहिथे, ऑब्वियसली रही, काबर काम है, लेकिन ओकर बॉन्डिंग सबसे अच्छा होथे, सबसे मेन चीज होथे बॉन्डिंग। जब तक ते अपन को-आर्टिस्ट के साथ बॉन्ड नहीं बना पाबे, तब तक काम नहीं कर सकस। तो रही बात जीतू के, सबसे ज्यादा तो जीतू के साथ ही करथों, पब्लिक मन भी जीतू के साथ मोर जोड़ी ला पसंद करथे। तो हमेशा एक दूसरे ला हमन कोऑपरेट करके चलथन। जैसे मोर से कुछ गलत होथे या बिगड़त हे, तो वो मोला समझाथे कि एला ऐसे कर रे, ज्यादा अच्छा होही। तो मैं ओला वैसे बस कोऑपरेट करके चलथन हमन ह। नहीं, मैं सुने में एक बार, का बोलथे, गाना के लोकेशन देखत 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 गड्ढा में गिर गे रेहेस करके। गिरे। फिर ओकर यूट्यूब में लाइव प्रसारण घलो हो गए। बहुत सारा ऐसे केस होत रहिथे सर शूटिंग में, का करबे। नहीं, मोला एक दिन जीतू बतावत रहिसे कि यूट्यूब के हमन कुछ बनावत रहे ना, सही। हाँ, वो नया रायपुर के बात है, वो नया ट्रैक बनत हे, पटरी बनत हे नया रायपुर साइड जाबे तो, तो हमन शूटिंग में गे रहेन, वो लोकेशन रहिस हमर, तो वो वीडियो चालू करिस हे, तो मैं बोले हूँ, "चल लोकेशन ला देखा, सब पब्लिक ला दिखाबो, रील्स, मतलब नॉर्मल रील्स में वीडियो डालबो" करके। तो जात रहेन, दिखात रहेन हमन, यहाँ संगवारी हो, ऐसे करत हन, वैसे करत हन। पटरी में चलत रहेन, बड़े बड़े गिट्टी रहिथे, इतना बड़े बड़े वाला गिट्टी, और वो मोला बोलत हे कि देख के गिर जाबे, गिर जाबे, और जोर से गिर गेन हमन ह। तो ये टाइप के भी वाकया हुआ हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, एकर संग संग मैं एक जिनिस अउ देखे हूँ कि जैसे कोई भी आर्टिस्ट, जीतू के साथ तो बढ़िया बॉन्डिंग है, बढ़िया चलत है, नवा नवा आर्टिस्ट मन संग काम करना पड़त है, वो बीच आप कैसे सामंजस्य स्थापित करते हो? नवा आर्टिस्ट मन थोड़ा से डरे रहिथे। आपसे? हाँ, डरे रहिथे, मतलब कि काम करे बर थोड़ा से जैसे खुल के काम करना रहिथे ना, तो जैसे पेयर वो लड़का है ना, तो थोड़ा से डरही काम करे बर। जैसे शूट है तो कमर पकड़ना है, हाथ पकड़ना है, तो थोड़ा से वो चीज में मन हिचकथे। तो मतलब मैं यहाँ कोऑपरेट करता हूँ, मैं खुद अपन हाथ ला पकड़ के ऐसे पकड़ो, ऐसे कहिथँव मैं यहाँ कि मतलब टेंशन मत लो, आर्टिस्ट हूँ, ऐसे करके बात करता हूँ। और साथ में फिर ओमन खुल जाथे, 2 घंटा लगथे, ओकर बाद खुल जाथे। पब्लिकली भी चर्चा होथे कि हाय दाई, ये लड़की लड़का मन ये ढंग से गाना में काम कैसे कर डरथे, ओकर लिए का जवाब रथे आपके? देखो, हम तो आर्टिस्ट हैं सर, हम लोग तो अपन आउटपुट अच्छा देना है। जैसे गाना डिमांड करत है, जैसे हमन, सबसे पहले तो हमन डायरेक्टर जो है, ओला सेटिस्फाइड होना चाहिए। हमला जरूरत नहीं है कि हम टेक जो कंप्लीट करत हन, ओला बार बार जाके देखन। डायरेक्टर अगर सेटिस्फाइड है, हमर कैमरा सेटिस्फाइड है, तो कैमरामैन सेटिस्फाइड है, तो हम सेटिस्फाइड हन। तो ओमन ला सेटिस्फाइड करथन हमन ह। जब तक ओमन ला टेक कंप्लीट नहीं हो रही, हमन ये नहीं बोल सकन कि नहीं करन सर। तो बखूबी अपन कैरेक्टर ला हमन बहुत अच्छा से निभाथन और हर कोई ला ऐसे निभाना चाहिए, ऐसे है। नहीं, एक ठो वाकया आप बता रहे हो कि भाई हमन दुए झन नहीं रहन। हाँ, तो हाँ, कई झन पब्लिक, कई झन नहीं, बहुत झन ऐसे बोलथे कि जैसे कोई भी सीन करथन हमन ह, जो भी सीन रहे, तो कैसे ऐसे कर लेथव, मतलब रियल में करथव, नहीं करव, तो होथे तो रियल, ऐसे नहीं है कि कोई नकली चीज होथे। कोई कोई चीज ऐसे होथे जो कैमरा से छुपा के कर देथे कि पब्लिक ला लगथे वो रियल है, लेकिन रियल नहीं है। कई चीज ऐसे भी होथे, रियल नहीं रहे लेकिन रियल लग जाथे। मतलब कैमरा आजकल बहुत सारा तरीका रहिथे, है ना, वो कैमरामैन के खेल है वो। तो वैसे कुछ नहीं रहा है, हमन रहिथन ना, ओकर एल्बम में कम से कम 15-20 आदमी रहिथे सामने में। कैमरामैन है, ओकर असिस्टेंट है, मेकअप मैन है, ओकर असिस्टेंट है, लाइट मैन रहिथे, स्पॉट बॉय रहिथे, बहुत झन, पूरा टीम रहिथे ना। मतलब ये सोचना कि भाई कैसे दुए झन रथे, पूरा टीम रथे, दो झन पूरा काम रथे। हाँ। और एकर सन पूरा एक गाना के पीछे या एक कोई प्रोजेक्ट के पीछे सबके बराबर एक हिस्सेदारी होथे, योगदान होथे। सबके मेहनत होथे। आँखी के एक्सप्रेशन के बड़ा तारीफ होथे आपके, का कहना है आपके? बस काम करथों सर मैं, मोर डायरेक्टर जैसे बोलथे, वो चीज पब्लिक ला अच्छा लगथे, वो मोर लिए बहुत एक गाना देखे, बांसुरी बजत रहिस हे, बांसुरी बजे के साथ साथ में शालिनी के आँखी नाचत रहिस हे। तो ये ट्यून के साथ में आप रिहर्सल कतेक करथो, तैयारी कतेक करथो कि डायरेक्ट सेट में जाके सीधा अपन कलाकारी ल उतार देथो? नहीं, कोई रिहर्सल नहीं है। सोन के नथनी में भी ये पूछे गे रहिस हे कि सोन के नथनी में आप मन कतना दिन के रिहर्सल, तो ऐसे कुछ नहीं रहिस हे। चंदन मास्टर जी ह मोला, जब मैं एक मूवी करे हूँ मया के दुश्मन, ओमे कोरियोग्राफी करे बर आए रहिस हे, तो एक लाइन मुखड़ा लगा के सुनाए रहिस हे कि ये गाना करना है बेटा आपको करके। फिर सीधा शूट करना रहिस तो फोन आइस मोर पास शाम को, जैसे आज फोन आइस हे, कल शूटिंग रहिस हे, तो कोई रिहर्सल ऐसे कुछ नहीं होय, सब चीज ऑन the spot होथे। नहीं लगे कि रिहर्सल करतेन त थोड़ा निखरतिस? हाँ, बिल्कुल लगथे सर, लेकिन तुरंत तुरंत करथे ना मन। बस ऐसे होथे कि कोई डांस मूवमेंट होथे जो, या फिर अब हमन तो नॉन डांसर, कोरियोग्राफर फॉलो करथे, है ना? शुरू से हमन डांस वांस क्लास कोई ज्वाइन नहीं करे हवन, तो थोड़ा से प्रैक्टिस, मतलब शूटिंग जस्ट टेक लगे से पहली 5 मिनट पहली एक बार करके बताथे कि एला करो करके, बस इतना ही रिहर्सल। और एक्सप्रेशन पर तो कोई रिहर्सल नहीं रहे, गाना सुन के कर लेते हैं। अतना ऊपर वाले के हे कि दे हे, कर सकते हैं अपना। चलो, बहुत बढ़िया, ऊपर वाला बहुत बढ़िया चेहरा दे हे आप ला, बहुत बढ़िया एक्सप्रेशन दे हे, अउ ओतके बढ़िया कलाकारी दे हावे। शालिनी कर अभी पिक्चर विक्चर के घलो ऑफर हे, अउ कुछ कुछ पिक्चर में काम करत हो? हाँ सर, करे हूँ कुछ कुछ पिक्चर, जो एक सतरंगी 420 करे हूँ, जेकर डबिंग कंप्लीट हो चुके हे और पोस्टर फोटोशूट बचे हे, वो ए साल आ जाही। और सुंदरानी में भी करे हूँ, वो 25 अगस्त तक के मतलब पिक्चर आ जाही करके, नाम तो अभी नहीं बता पाऊँ, काबर नाम अभी कंफर्मेशन नहीं होए हे, तो ऐसे कुछ कुछ करे हूँ मूवी में, हाँ। अच्छा, जब मैं गाना गाए बर आप ला कभू भी कथंव, आप गावव नहीं, काबर नहीं गावव गाना वाना? मोला गाना गाए नहीं आए सर। कुल मिला के ऐसे है कि अभिनय ही करना है। अभिनय, हाँ, अभिनय पे फोकस है। मोला एक्टिंग करना बहुत पसंद है। एक्टिंग करना मतलब जब मैं मूवी देखे ल जाता हूँ, जैसे कि कल मैं गे रहेंव मूवी देखे ला, आप मन ला बताहूँ, तो मूवी देखे ल जाता हूँ ना, तो ओमे जो आर्टिस्ट रहिथे, चाहे कोई भी, वो जब एक्टिंग करथे ना, तो मैं चुपचाप नहीं बैठा हूँ, मोर अंदर से महूँ करत रहिथंव चीज ला। कई बार मतलब मूवमेंट दिखत रहिथे सामने से, तो मोर बहन कभी साथ में, "का करत हस तें हा?" ऐसे करके मतलब मोर बहन बोलथे, तो का है, जो आदमी जे फील्ड में रहिथे ना सर, थोड़ा घुस जाथे वो चीज में। बिल्कुल, तो बिल्कुल। बस काकरो एक्टिंग मोला पसंद आ जाथे ना, तो ओला कर करके मैं हा बैठे रहूँ, वो करही, वो बोलही ना, ओला महूँ बोला देता हूँ कर बैठ के। मोला अच्छा लगथे, एक्टिंग करना मोला बहुत पसंद है। आगू जब भी हम काम करथन, करत रहिथन, तो हर कलाकार ह कुछ न कुछ विशेष करना चाहथे। कुछ ड्रीम है, कुछ सपना है कि मोर हिसाब से ऐसे ढंग से कोई प्रोजेक्ट मोर पास आना चाहिए। हाँ, ड्रीम तो है। अच्छा, जो छत्तीसगढ़ में तो पब्लिक ला भी पता है, और आप ला पता है, अच्छा बड़े बड़े प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, ओकर मन से काम करे के है सपना। और सुंदरानी में तो सपना पूरा हो गई, 25 तारीख के आथे मोर मूवी है, जेमे मैं काम करे हूँ। और अउ है हमर सर सतीश जैन सर, ओकरो साथ काम तो करे हूँ, लेकिन छोटे से सीरीज, ज्यादा नहीं रहिस हे, तो फ्यूचर में करे के सपना है। अब देखो का होथे। चलो, ऊपर वाले आपके सपना पूरा करे। अभिनय के अलावा अउ का चीज पसंद है आपला? अभी तो मेन फोकस अभिनय में सर। नहीं, एकर अलावा भी होथे कि अउ अभिनय करे के बाद भी पर्सनल एक होथे, आदमी खेलथे, गाथे, बजाथे, खाथे, बहुत सारी जिनिस है। हाँ, बहुत सारा कुछ। अभी तो मतलब अभी फिलहाल करंट में तो मोर साथ कामेच होथे, तो बाहर तो बस आउटर जाए के शौक रहिथे, आउट ऑफ सीजी जाए के, जो अभी कोरोना से पहली होत रहिस हे, कोरोना के बाद तो सब बंद हो गए है। और बस यही सब चलत है, अभी कोई एक्स्ट्रा नहीं है, काम पे ही ज्यादा फोकस है। काबर कि एक दौर रहिथे सर हर किसी के, आज मैं हूँ, कल वो कोई नहीं, सबके दौर रहिथे। मोला भी पता है कि मोर अभी दौर है, तो बस मैं अभी काम पे फोकस करत हूँ सर। तो दौर अभी चलत है, मतलब स्टारडम के हवा में उड़ियाना है इसे? नहीं सर, कोई उड़ियाना नहीं, मैं इसने हूँ। जमीन में रहना है? जैसे हूँ वैसे रूम में है, कोई मतलब देखो काम में मोर चेंजेस होही, काबर कि काम करना लगातार मतलब मंजना अपन आप ला। जिंदगी भर आदमी सीखथे, बस मोला जिंदगी भर सीखना है। और बड़े अपन से सीनियर कलाकार मन से सीखना है, अपन से अच्छा पुराना पुराना डायरेक्टर मन के साथ काम करना है, अभी यही मोर है। अभी पब्लिक में आप जाथो, नॉर्मल जैसे जींस वगैरह पहन के जात, चिन्ह है नहीं, तैयार व्यार होकर कोई चल दे, जैसे अभी स्टूडियो आए हो, पब्लिक के बीच में जाथो, आजकल भीड़ लग जावत है। हाँ। तो लगथे कि कम दिखे रहते हैं कैमरा में, ज्यादा अच्छे रहिस हे। अब कैसे फील करते हो आप वहाँ? बहुत अच्छा फील होथे, बहुत प्राउड फील होथे। और एक बार अभी रंग झांझर करके एक फंक्शन होए रहिस हे, है ना, अवार्ड शो होए रहिस हे, तो मोर मम्मी साथ में भी रहिस हे। तो मतलब पूछे रहिस हे इंटरव्यू में कि कैसे लगत हे, तो मैं सबसे पहले ये बोलूँ कि सबसे ज्यादा खुशी मोर मम्मी साथ में हे त लगत हे, काबर कि ये चीज मोर मम्मी लाइव देखत हे, है ना। तो एकर से बड़े खुशी अउ का होही, जब मोर फैमिली मोला इतना अच्छा देखत हे, बस बहुत खुशी होथे। नहीं, जैसे पिक्चर देखे बर गए हन, पिक्चर देखे छोड़ के ओमन मन अपने पाछू दौड़त हे, सेल्फी ले लेथे। कोनो जगह गुपचुप खाए बर हवन, सेल्फी ले बर आ गए, ऐसे तो नहीं लगे कि अरे वो सबके आगू में हमर मन के चेहरा आ गए, अब पर्सनल लाइफ थोड़ा डिस्टर्ब होवत हे? नहीं, ऐसे नहीं लगे, बिल्कुल नहीं लगे। खुशी लगथे, अपन आप में खुशी लगथे कि बहुत दिन के बहुत लंबा सफर रहिस हे, बहुत स्ट्रगल। हर इंसान नाम आथे, लेकिन नाम के पीछे बहुत मेहनत रहिथे, कोई भी रहे। तो हमरो आज नाम अइसे तो ओकर पीछे बहुत मेहनत करे हन सर, लगातार काम करे हन, तब जाके आज ये जगह में हन, तो मोला बहुत खुशी होथे। संतुष्ट हो? बहुत संतुष्ट, सेटिस्फाइड हूँ सर। अउ आगे एकर ले बेहतर ओकर नहीं करना है? बिल्कुल करना है सर। तो फिर संतुष्ट कहाँ हुए? नहीं, अभी भी संतुष्ट हन, अउ करबो त धीरे धीरे, मतलब अभी तो लगिस ना कि कुछ करे हन, हाँ। कुछ ऐसे। मतलब एक तरह से बोला जाए कि एक जो बढ़िया परिणाम आए, ओकर से उत्साहित हाँ, हुए। बिल्कुल, बिल्कुल। तो भाई बहुत बढ़िया ढंग ले आप मन बात करे। हाँ, एक बात छूटत हवे आप मन सन गोठ बात करे में। कॉलेज समय में आपके का योगदान रहिस कला के क्षेत्र में? कॉलेज के समय में मैं, हाँ, मतलब कोई प्लान ही नहीं रहिस हे सर, सिर्फ पढ़ाई में फोकस रहिस हे। जो भी होइस हे पढ़ाई के बाद, मतलब मैं इंडस्ट्री में काम। तो अब फुल फ्लेज अभिनय के क्षेत्र में देना है कि आगू नौकरी चाकरी पर घलो प्रयास करना है? अभी यही करना है सर। नौकरी वोकरी तो तैयारी नहीं है अभी कुछ भी। अभी मैं जे चीज ला करत हूँ, जेमे मोला खुशी मिलत है, बस यही काम करना है, आगे बढ़ना है और छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करना है, अपन परिवार के नाम ला रोशन करना है। तो फिर भाई बहुत बढ़िया सपना है और बहुत बढ़िया आपके विचार है। आप मन हमर चैनल में आए और तो बढ़िया गोठ बात करे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद है। और संगवारी हो, अभी हमन हमर छत्तीसगढ़ के बहुत सुंदर अभिनेत्री और बहुत योग्य अभिनेत्री, चर्चित सुप्रसिद्ध अभिनेत्री शालिनी विश्वकर्मा ले गोठ बात करेन और बहुत जोरदार गोठ बात होइस। उनला हमर शुभकामना है, आप सबो के शुभकामना हवे। नवा मेहमान संग फेर आप मन सन अइसन जुरियात रहो, जुड़त रहो। देव विदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।